गाना कैसे वायरल करावल जाला, गाना कैसन निकालल जाला, इ खेसारी लाल यादव पावर स्टार पवन सिंह के अच्छा तरीका से जानते हैं भैया। एक दिन में 3 मिलियन गइल बा पावर स्टार पवन सिंह के इ गाना। पवन सिंह के जे भी फैन एगो वीडियो के लाइक करिया जा, शेयर करिया जा। अपना राजा जी के गाना इतना बेहतरीन लेवल के बाकी भैया भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा कलाकार खेसारी लाल यादव शर्मा जी इ गाना सुन के पावर स्टार पवन सिंह के पावर का होखेला ये खेसारी लाल यादव को पता चल गया होगा इस गाने से। पवन भैया से हमारा इतने नहीं हो रहा बाकी भैया पवन भैया ऐसा ऐसा गाना तू मत लेके आओ, कहे से कि भोजपुरी इंडस्ट्री में और भी कोई कलाकार बा भैया देख के जरेला। खेसारी लाल यादव के जौन है गाना आइल बा 1 नंबर पर चुरा के गाना जौन ट्रेंड करता भैया पावर स्टार पवन सिंह। आप ऐसे करेंगे तो खेसारी लाल यादव का दुकान कैसे चलेगा। पवन सिंह एक में अपन मधुर आवाज देख के भैया सुर संगीत के बादशाह एकदम कहाए खातिर एकदम रेडी बनन हो भैया। भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के अहमियत का होखेला इ अपना सुर से दिखा दिलो पवन सिंह। एमे म्यूजिक डायरेक्टर भैया बहुत बड़का रोल बा प्रियांशु सिंह। आहा प्रियांशु सिंह के जौन म्यूजिक बा भैया गजब के ना म्यूजिक बा। कंट्रोवर्सी करे वाला इ कहता कि गोलू राजा के इ गाना ह, लेकिन हम ओकरा के चेतावनी दे देतनी कि एकरा पर लाइव आके पहले ही बतावल गइल बा कि गोलू राजा के इ वीडियो ना ह, इ गाना ना ह। विष्णु ओझा के पहले के कलाकार जौन बाण जा धरोहर भोजपुरी इंडस्ट्री के वही कलाकार के इ गाना ह। तो भैया तोहन जना के इ गाना कैसा लगल एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइएगा, क्योंकि पावर स्टार पवन सिंह का जलवा अभी जारी है और सबका अभी देखना बाकी है।